जिला के बम जलवा ढारिया गाड़ी हो। हमारे जिला के बम जलवा ढारिया गाड़ी हो। रहिया में गांजा पी के आइल बा कंवरिया, डीजे बजाई के हिलावता कमरिया। रहिया में गांजा पी के आइल बा कंवरिया, डीजे बजाई के हिलावता कमरिया। भीड़ जुटल बा सगरो देखो नर और नारी हो। भीड़ जुटल बा सगरो देखो नर और नारी हो। हमारे जिला के बम जिला के बम जलवा ढारिया गाड़ी हो। हमारे जिला के बम जलवा ढारिया गाड़ी हो। धुआं भइल बाटे पूरा कैलाश हो। भोला जी से मांगल बाटे जवन आस हो। धुआं भइल बाटे पूरा कैलाश हो। भोला जी से मांगल बाटे जवन आस हो। रंजय कोइरी कहता रे भीड़ भइल भारी हो। रंजय कोइरी कहता रे भीड़ भइल भारी हो। हमारे जिला के बम जिला के बम जलवा ढारिया गाड़ी हो। हमारे जिला के बम जलवा ढारिया गाड़ी हो। साना रिकॉर्डिंग स्टूडियो पिपरा कोठी पिपरा।